अरे साहब मन आ गे, जल्दी कन खाना वाना बना दे भैया। ए, आवा सर, आवा सर, बैठा सर, बैठा सर, बैठा। इही हरे कौशल के घर लागथे, इही ताय तइसे लगथे। अउ कौशल हा दिखत नहीं हे भैया। अच्छा, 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 हाँ, वो दे कौशल दिख गे। कहाँ जी कौशल? आवा सर, बैठा सर। बैठा सर। बैठा सर। अउ सर, घर ला पाए मा दिया है, थोड़ी सर, दिक्कत थोड़ी हुई सर। नहीं, नहीं, बहुत अच्छे से कौशल, अच्छा बढ़िया है। हाँ। सब मंगल से आ तो घर मिल के बढ़िया। हाँ, हाँ। कोई टेंशन नहीं। ले ठीक सर, दे खाना वाना बना, नाश्ता वास्ता करवा। हाँ, हाँ, बहुत जोर से भूख लगा कौशल, हाँ। जल्दी बना। हाँ सर। अउ कुकरी बनास नहीं? हाँ सर, बने ना, कुकरी बनवात हँव, मंगवात हँव अभी। कुकरी तुरंत मंगवा भाई, मैं बहुत जोर से भूख लगा कौशल। हाँ सर, हाँ सर। ले जल्दी से जल्दी बना तो, नाश्ता वास्ता करवा ना, तेला साहब मन आके जल्दी देना है। ये तो बहुत दिन मा आइस हे बेचारा मन, हाँ, अचानक। ले जल्दी कर बेटी, लेट होत हे। कलगी हा तोर होगे जी, मोर पागा के कलगी हा तोर होगे जी। ये लो सर नाश्ता अउ पानी ये दे, अउ ओकर बाद फिर खाना वाना बनवात हँव सर, वही नाश्ता। वाह, वाह, साहब। एक नंबर जी। बड़ा, बड़ा देसी बड़ा। लेकिन मोर प्रमोशन होना चाहिए सर। टेंशन मत ले कौशल, ते बहुत जल्द तोला मैं हा प्रमोशन करात हँव। ठीक है सर, ठीक। बहुत जल्द। ठीक है सर, धन्यवाद सर। जल्दी कर खाए बोल। चला साहब, खाना खा लो, खाना बन गइस। खाना बन गे? हाँ, बन गे साहब। चल, भूख लगा, चल, चल, चल। कुकरी तै रांध गोरी चखना मा वो, भात नहीं तो खावँव रानी मखना मा वो। कौशल, एक काम कर, सबसे पहले यहाँ चावल ला ले। जी सर, जी सर। चावल लाओ तुरंत। हाँ सर। जाओ, जाओ, चावल लाओ। अरे यार, साहब मन ह चावल मंगाथे, भात मंगाथे त। ले देव जल्दी कन चावल देव तो लेगन दे साहब मन। हाँ, चल, चल जान दे रे भैया। चल भैया, दे देथँव, का करूँ? ये दे सर, चावल। चाउर कैसे बाप, कैसे? अरे निपोरवा, मैं तो चावल, भात बोलेंव, भात। अरे, तभे का साहब, वो चावल का मंगात हे के। ले ठीक है, लात हँव। का यार, एकदम भैया टाइप के साहब हे, का कर भैया, मजबूरी है, प्रमोशन के चक्कर में सब करे लगथे। भात लेगत हँव, भैया साहब बोलना चाहिए यार, भात ला ऐसे ही के। चावल ला, चावल ला किथे। ले सर, भात ले दे। हाँ, ठीक है सर, आप? हाँ, बढ़िया, खुश। हाँ, ठीक, ठीक। बहुत जल्द प्रमोशन करूँगा। ले आओ सर, आओ सर। बस, बस, बस। हाँ। सर को दो, सर को दो। ले सर। चला दे सर। लींबू चाट ले, मार ले कौआ उतारा मार ले। एक काम कर, हे ला ले, तरी ला ले, तरी। जी सर, लात हँव सर। तरी मंगात हे, कैसे करा तरी माने, तरी तरी लेगे भाई साले ले। चल भैया, तरी तरी लेगे। का कर भैया, नौकरी की मजबूरी, प्रमोशन चाहिए दादा। हाँ, अरे, अहू नौकरी चक्कर में। जल्दी ला, जल्दी, जल्दी ला। ला दो सर, ला दो सर, ये दो, जाम लगे सर, तरी, तरी, ला दो सर, ला दो तरी। हाँ, हाँ, तरी। ये कैसे कर सकते हैं? सर, तरी, तरी ला, कहता तरी, तरी ला दो सर, पूरा। निपोरवा, तरी मतलब झोर के झोर। अरे, का करबे सर, मैं वो समझ गया, तरी, तरी ला दी के, तरी कहते मैं तरी, तरी ला दो सर। का करबे सर, मैं आने समझ गया था। ले सर, अब गलती नहीं करा सर, उसना, जाता हूँ सर। खावा, खावा सर, खावा। क्या यार, ये आदमी प्रमोशन का प्रमोशन करके, इसने आदमी प्रमोशन करबे। तो का किया जाए सर? ले, खान दे लेथन, डिसमिस कर देबे। हम खा लेथन बढ़िया डट के। नौकरी से निकाल देबो? हाँ, निकाल देबे। साहब, गुटखा पानी वगैरह का? नहीं, नहीं खाने यार, नहीं खाने। त साहब, अब मोर प्रमोशन वोशन तो हो जही ना? निपोरवा, तोर दिमाग नहीं हो, तनख्वाह बढ़ा बोल सकते हैं। भाई दिमाग ला, फिर तोर तनख्वाह बढ़ाऊं, प्रमोशन करूं। अभी तोर प्रमोशन कैंसिल, तोर डिमोशन, डिमोशन। धोखा कहूँ देना रिहिस ता जिंदगी मा आए काबर, जिंदगी मा आए ता फिर जिंदगी ले जाए काबर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये वीडियो ल मात्र हमन मनोरंजन के लिए बनाए हवन। अउ अगर ये वीडियो में कोनो प्रकार के त्रुटि होए होही, ओकर लिए हमन क्षमा चाहत हन। अउ अगर वीडियो अच्छा लगे होही, त लाइक, शेयर, सब्सक्राइब करो संगवारी। बटन ला दबाए बर मत भूलना। अउ नवा संगवारी मन से निवेदन है कि आप मन हा सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।